हर हर महादेव। हम जयंत तिवारी रउआ सबके अपन यूट्यूब चैनल द भोजपुरिया पॉडकास्ट में स्वागत करल बनी। नवरात्रि के महीना शुरू होके जा रहल बा। ओकर छठ पूजा आई। जे भी हमनी के बिहार यूपी के लोग बा जे अपन गांव छोड़ के बाहर कमाए खातिर भले रहत होके चाहे पढ़ाई खातिर रहत होके, ठीक बा, उ लोग के नवरात्रि में दुर्गा पूजा में घरे आवे के छुट्टी नहीं लोग उम्मीद करत नहीं। बहुत सारा ऐसा आदमी बारन जेकर कुछ मजबूरी रहे जे अपना घर ना आ पावेलन, लेकिन फिर भी हमने के जो घर बा, हमने के गाँव जन बावे, हमने के बूढ़ माई बाबूजी लोग घर हमने के इंतजार करेला लोग। एक ऊपर एक बहुत ही सुंदर भोजपुरी में कविता बा जो हम आप लोग के सुनावे जा रहल बानी। तो कविता बावे, आई गाँव पुकारत बाटे, रास्ता केहू निहारत बाटे, बाबूजी के टूटल लाठी केहू नहीं संभारत बाटे, असरा में केहू अचरा से रोज दुआर बहारत बाटे, रोज उन्हीं से ताखा पर एगो दिया केहू बारत बाटे, रोया खातिर बूढ़ पुरनिया नेह के कबड़ी ढारत बाटे, सुना सुना लागे आंगन ताना लोहा मारत बाटे, गाँव जवार के लागे लगी लइका पैसा झारत बाटे, लेकिन सुना घर द्वार माई बाबूजी के मजबूरी पर अब कहाँ केहू विचारत बाटे। उम्मीद करता नहीं कि भोजपुरी कविता मुझे अच्छा लगा होगी। एकरे साथ हमने के एगो अनाउंसमेंट भी करे जा रहा बनी। बहुत ही जल्द हमने के चैनल पर भोजपुरी में पॉडकास्ट डालल जाए, जो हमें समाज के कुछ बुद्धिजीवी लोग के निमंत्रित कर जाए और उन लोग से समाज पे जो भी चीज़ बारे जैसे कि बेरोजगारी हो गई, चाहे शिक्षा व्यवस्था हो गई, हमने के गाँव में स्थिति हो गई, चाहे कुछ भी, चाहे राजनीतिक मुद्दा हो गया, हर मुद्दा पर बातचीत हुई। तो बस अपन से बनले रखी, हमने के चैनल के सब्सक्राइब करी, कविता अच्छा लगे तो शेयर जरूर करी। जय हिंद।